नमस्कार, शशि गोप कर यूट्यूब चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। तो चलू, आपने मन डिमांड में आज और एगो नागपुरी कर बेहतरीन टॉपिक कर बारे में हमरे चर्चा करब, जेकर जे टॉपिक का नाम है ये नागपुरी उपन्यास। तो आज हमरे एकर कुछ परिचय के देखब। आपने मने अगर पहले से पढ़ हो तो मज़ा आई पढ़े में, अगर नहीं जानी ला तो आपने मन ले बहुत उपयोगी है वीडियो। तो चलू, नागपुरी उपन्यास कर ऊपर हमरे चर्चा शुरू करी ला। तो आपने मने जानी ला, गद्य साहित्य कर सबसे बड़ विधा उपन्यास के मानल जाएला। उपन्यास पूरा जीवन कर वृत्तांत के दिखाए कर प्रयास करेला, जेकर में कोनो नायक चाहे नायिका कर कथा होवेला। भाषा विद्वान मन माने ना कि उपन्यास एक पीढ़ी कर चित्रण है के, जेकर प्रतिनिधित्व कथा कर नायक करेला। तो चलू, हमरा नागपुरी उपन्यास देखिला। जैसे देखत ही, नागपुरी भाषा में उपन्यास कर शुरुआत 1972 कर आसपास मानल जाएला। प्रफुल्ल कुमार राय रांची टाइम्स नामक पत्रिका में धारावाहिक रूप में उपन्यास प्रस्तुत करे कर कोशिश करलन, जे पहला कोशिश रहे, जे लगभग 2 साल तक प्रकाशित होते रहला। ई उपन्यास का नाम शंकर गोटेक जिंदगी रहे और अपने मने जानत हो कि शंकर गोटेक जिंदगी उपन्यास ही नागपुरी कर पहला उपन्यास मानल जाएला। नागपुरी में मुख्य रूप से जो उपन्यास है से कि हम एक जगह लिख दे ही रउरे मने एक बार देखब तो याद हो जाई। एकर में पहला है शंकर गोटेक जिंदगी, जे कि प्रफुल्ल कुमार राय द्वारा लिखल जा है। ओकर बाद है चक्री, जेके बाल मुकुंद बड़ाइक लिख हैं। ओकर बाद है दखल दहानी कर नाम आवेला, से के पंचम साहू लिख हैं। सरई गढ़ा के भी पंचम साहू लिख हैं। दियो के लिख हैं, याद करे के में आसानी होगी। और सातों नदी पार के शकुंतला मिश्र द्वारा लिखल जाए और पुगुरी के शंकर लाल गौंझू। तो जैसे सीजीएल और जेपीएससी मेंस, ई दियो ले ई टॉपिक इम्पोर्टेंट है। जैसे सीजीएल वाला माने खाली छः के नाम याद रखबे तो काम चल जाई, लेकिन अगर जेपीएससी मेंस में हुई तो थोड़ा थोड़ा लिखे के पड़ी। तो हमरे एक एक उपन्यास कर बारे में संक्षिप्त रूप में बात करते जाब सके रउरे मने सुनू। एक बार सुनब तो याद हो जाए। तो चलू, हमरे मने नागपुरी उपन्यास कर बारे में एक एक करके संक्षिप्त में जानकारी प्राप्त करी ला। जे पहला उपन्यास है शंकर गोटेक जिंदगी, ओकर रचनाकार प्रफुल्ल कुमार राय है। 1926 कर आसपास से लेके 1980 तक कर वातावरण के चाहे परिवेश के ई उपन्यास में राखे कर प्रयास करल जा है। कहे के मतलब, ई उपन्यास कर पूरा होवे के में 8 साल लाग गेलक। शंकर कर चरित्र मूल कथा कर साथ साथ जुड़ल है। जैसे जैसे शंकर बड़ होवेला, उपन्यास कर कथा विकसित होवेला। ई उपन्यास में झारखंड कर प्रकृति और सुंदरई कर वर्णन संस्कृति कर आलोक में करल जाए। गांधी जी कर रामगढ़ अधिवेशन में आवे, राष्ट्रीय कांग्रेस कर आंदोलन मने भारत छोड़ो आंदोलन, आज़ादी प्राप्ति और हटिया कारखाना कर स्थापना, विस्थापन और बेरोजगारी कर समस्या मन ई उपन्यास कर मूल विषय वस्तु है। कहीं इकर में झारखंडी परिवेश कर चित्रण बड़ा सुंदर ढंग से हो है, से चलते इके परिवेश प्रधान उपन्यास मानल जाएला। तो इतना कुछ जानकारी शंकर गोटेक जिंदगी के बारे में रउरे मने याद रखब, जेपीएससी मेंस वाला स्पेशली लिख देब तो बहुत अच्छा नंबर मिली। ओकर बाद हमरे देखब चक्री के। चक्री नामक उपन्यास कर रचना 1978 में बाल मुकुंद बड़ाइक नामक उपन्यास कर रहे। इकर कथा वस्तु सदान परिवार कर जमींदार वर्ग से जुड़ल है और दूसर बटे आदिवासी समाज कर प्रतिनिधित्व करे वाला लालू कर परिवार से जुड़ल है। दुइयो एके गांव में रहे ना। लालू मेडिकल कर पढ़ाई पूरा करेला। जमींदार परिवार कर बेटी बसंती लालू से प्रेरित होए के ओहो मेडिकल कर परीक्षा पास कर जाएला। ई काम में लालू बसंती के बड़ा मदद कर रहे, काले कि बसंती कर भाई, जे ओकर बड़ भाई रहे, ओकर दोस्त रहे। बड़ा नाटकीय स्थिति में आए के बसंती और लालू कर बियाह हो जाएला और विवाह करवाए कर पूरा जिम्मेदारी बसंती कर भाई लेवेला। उच्च शिक्षा कर महत्व, समाज के डॉक्टर दंपति कर रूप में सेवा करे कर भावना और जातीय बंधन तोड़े कर साहस ई उपन्यास के कर कालचक्र के बताएला। अपने मने अगर नागपुरी भाषा से लगाव है तो ये उपन्यास का जरूर पढ़ सकीला। बहुत सुंदर ढंग से लिखल जा है बाल मुकुंद बड़ाइक द्वारा। तो चलू, हमरे दखल दहानी के उपन्यास के बारे में देखब, जे पंचम साहू द्वारा लिखल जा है। दखल दहानी नामक उपन्यास 1980 कर दशक में लिखल जा है, जेकर संबंध जमीन कर साजिश से आहे। कोनो अच्छा जमीन के देख के का लखे के गांव वाला मन हड़पे के लिए तैयार रहे ना, किसिम किसिम कर साजिश रचे ना, केस मुकदमा में बझाए कर कोशिश करे ना। एहे सब दांव पेच के देख के ई उपन्यास कर कथा रोमांचकारी बन जाएला। पंचम साहू गांव देहात कर रहे वाला है कहीं, से चलते किसान और गांव वाला मनक मनोदशा के समझैना, जे ई उपन्यास कर कथावृत्त बन जाएला। ओकर बाद चलू, हमरे सरई गढ़ा नाम कर उपन्यास के देखब। इकर रचनाकार भी पंचम साहू लागे। साहित्य मूल्य धीरे धीरे पढ़वैया और आलोचक के आकर्षित करेला। ई सरई गढ़ा उपन्यास के पढ़ कर मन के पता चली। ई उपन्यास कर केंद्र बिंदु सरई गढ़ा नामक उपजाऊ धान खेत है के, जहाँ सालों भर पानी रहेला, जेके ये गाढ़ा दुन कहिला, जेके कि एक नंबर कर दुन कहिले रौरे मने जे धान लागिन बड़ा उत्तम मानल जाएला। कथा वस्तु में कहानी में जमीन के हड़पे के लिए जे अलग अलग चाइल चलल जाएला, ओकर रोमांचकारी वर्णन ई उपन्यास में आहे। खास करके गाँव वाला मनक जमीन कर प्रति सोच के बड़ा सुपर ढंग से प्रस्तुत करल जाएला। तो एक बार जरूर पढ़ू सरई गढ़ा के पंचम साहू द्वारा लिखल रोमांचकारी उपन्यास के। बहुत मजा आई अपने मन के। JPSC mains वाला मन तो खास करके के पढ़िए ले अगर टाइम है तो। ओकर बाद हमरे देखी लो सातों नदी पार के। ई उपन्यास शकुंतला मिश्र द्वारा लिखल जा है, जे रौरे मनक जे गद्य पद संकलन है बनकेवरा भाग 1 और 2 ई दियो कर संपादक मंडल में है। ई उपन्यास में 7 नदी के 7 बुराई कर प्रतीक बताल जा है। 1980 कर दशक में जे जे गतिविधि झारखंड कर सामाजिक और सामाजिक चेतना के छिन्न भिन्न करे के लागलक, उकरे प्रस्तुति ई उपन्यास में बड़ा मार्मिक ढंग से करल जा है। पढ़ू तो रौरे मनक भुजरा गड़ जाए ई उपन्यास के। बहुत मज़ेदार उपन्यास है। ठेकेदारी प्रथा, आर्थिक शोषण, सामाजिक शोषण, शारीरिक शोषण, मानसिक दबाव के समझते उपन्यासकार ई उपन्यास कर कथा वस्तु प्रस्तुत कई रहे। तो चलू हमरे लास्ट में जे छठा नागपुरी कर उपन्यास है, जे पुगरी नाम से रचना कई रहे शंकर लाल गौंझू, जेकर बारे में हमरे जानी ला। पुगरी नामक उपन्यास शंकर लाल गौंझू द्वारा लिखल जा है। झारखंड कर रहे वाला नौजवान छोड़ा मेडिकल कर पढ़ाई करे के लिए इंग्लैंड जाएला, जहाँ उके उकर आज़ाद दोस्त जे अंग्रेज रहे सहायता करेला। 1947 कर बाद जब अंग्रेज मन भारत छोड़े के लागल, तब कर कथा वस्तु से संबंधित ई उपन्यास मेडिकल कर पढ़ाई और प्रेम से जुड़ल है। अंग्रेज ऑफिसर कर बेटी कर साथ उकर बेटी कर पढ़ाई जारी रहला, मगर जब उकर घर में बीमारी आलक तब उ छोड़ा गांव घुर जाएला। बीमारी में उकर आजा चल बसेला। धन संपत्ति कर बंटवारा करे में दूसर भाई मन सब धन हड़प लेवैना और इके एक ठो गोहार घर बाटा में मिलेला। गोहार घर के जानत हो नागपुरी बोलवैया मने, जेकर में गरू मन के भैंस मन के राखेना। एहे गोहार घर से गगरा में गाड़ल सोना चांदी कर रुपया निकलेला, जे उकर ले पुगरी बन जाएला। तो ये 6 उपन्यास कर बारे में संक्षिप्त रूप में उरे मन के हम बताए देली। अगर पढ़े के मन करत है तो जरूर पढ़ू नागपुरी बोलवैया मने, बहुत मज़ेदार ढंग से है। इकर बारे में 2-2 3-3 लाइन लिखे के पड़ी JPSC mains कर एग्जाम में। और CGL में रौरे मने 6 नाम की जाइन जाऊ और इकर रचनाकार के जानब तो बहुत है। पहला उपन्यास शंकर गोटेक जिंदगी कर 1972 में रांची टाइम्स से धारावाहिक रूप में प्रकाशित हो रहे से रौरे मने जरूर याद रखब। वो अलग बात है चक्री और शंकर गोटेक जिंदगी में विवाद है कि पहले कौन है, लेकिन जे साक्ष्य है शंकर गोटेक जिंदगी के पहला उपन्यास के रूप में स्थापित करेला। ओकर बाद खास बात रौरे मने जान लो उपन्यास कर बारे में कुछ कुछ। उपन्यास के वास्तविक जीवन कर काल्पनिक कथा मानल जाएला और यही आधार पर साहित्य के समाज कर दर्पण मानल जाएला। JPSC mains वाला मने ध्यान से देखो है नी। अंग्रेजी आलोचक वेबस्टर उपन्यास के बृहत रचना मानेना, जेकर में एक पीढ़ी कर चित्रण बड़ा बारीकी से करल जाएला। JPSC mains बार बार कहती ई दियो लाइन, ई लाइन के लिखब तो 2 नंबर मिल जाई। तो यह लखे JPSC mains और JSSC CGL कर औरो टॉपिक मन के जाने ले हमारे चैनल के लाइक शेयर कमेंट और सब्सक्राइब जरूर कर दऊ और टेलीग्राम से जरूर जुड़ जाओ, जेकर में JSSC CGL और मेंस कर सुपर तैयारी हम करवाइला। धन्यवाद।